इसराइली जब जंगल में भटकत रिहिस, अऊ आप एला व्यवस्था विवरण 4 में देखहू, मोला वो कहानी पसंद हवे। उ कहिस, तोर परमेश्वर यहोवा उ 40 बरस म तोला सबो जंगल के रद्दा में से तेकर सेती ले आइस कि उ तोला नम्र बनाए अऊ तोर परीक्षा करके ई जान लेवय कि तोर मन म का का हवय अऊ कि ते ओकर आज्ञा के पालन करहू या नइं करहू। आपके जीवन म घलोक परीक्षा के मौका आही, जब परमेश्वर जाने ल चाही कि का आप ओकर सेवा ओकर बर करथो, जे उ आप बर करथे, या आप बुरे परिस्थिति मन म भी ओकर वइसे घलोक सेवा करबो। वइसे बने परिस्थिति म ओह कहिस, मैं 40 बरस म तोला सबो जंगल के रद्दा ते तेकर सेती ले आएंव कि तोला नम्र बनाओं अऊ तोर परीक्षा लेओं। तोर कपड़ा पुराना न होय, न तोर पाँव फूलय। उ 40 बरस तक चलत रिहिस, ओकर पाँव नइ फूलिस, ओकर कपड़ा पुराना नइ होइस। देखो, ओला एक भी नवा कपड़ा नइ मिलिस अऊ 40 बरस तक नइ मिलिस। एकर से का सीख मिलथे आप ला? शायद उ सबो ना मिले आप ला, जे आप चाहत हो। ई बखत अइसे समस्या या अइसे परिस्थिति होय, जिहां आप उ बहुतायत के अनुभव नइ करत हो, जेकर वादा करे गे हवय, फेर परमेश्वर आपके आवश्यकता पूरा करही। उ शायद उ तरह ले ना होय, जइसे आप चाहत हो कि वो ना करे, फेर परमेश्वर आपके आवश्यकता पूरा करही, चाहे ओकर बर ओला आपके कपड़ा ला अलौकिक तरीका ले अभिषेक करे ल पड़े, पर वो करही, आपके जीवन में सब करही। बता, आप में से कतेक मोर बात समझथे? अऊ आप आगी में से बाहर आहू। फिलिप्पिया 4:19 म एक वचन हवय, जे हमन सबो झन ला मयारू हवय, अऊ मोर परमेश्वर घलोक अपन उ धन के अनुसार, जे महिमा सहित मसीह यीशु म हवय, तुंहर हर एक घटी ला पूरा करही। फेर आप भूल करथो, यदि आप इहाँ उहाँ से वचन चुनथो, अइसे करके बाइबल से जे भी चाहो, वो कहला सकथो। तेकर सेती हमेशा पहिली अउ बाद के वचन पढ़े म समझदारी होथे। तेकर सेती यदि हमन फिलिप्पिया 4 म पढ़बो, तो हमन देखबो कि चाहे परमेश्वर के बंदा मन संग उग्र वादा करे गे हवय, अउ जब तक मैं बात करहूँ वादा के, अउ ओकर बर जे आप बर अपन विरासत द्वारा उपलब्ध हवय, आप जोर शोर से चिल्लाहू अउ खुश होहू अउ आनंद उठाहू। फेर जब मैं 1 मिनट बर विषय बदलहूँ अउ आप ला एकर बारे म थोड़किन बताहूँ कि आपके हिस्सा का हे, काबर कि ई नामुमकिन हवय। अब मोर डहार देखव कि आप बीज के बगैर फसल मिलथे, नइ मिलथे ना? ए बीज आज्ञाकारिता हो सकथे, ए समय हो सकथे, कोनो आर्थिक बीज हो सकथे, ए बीज कोनो अइसे ला पूर्णतया क्षमा करे ल हो सकथे, जेहा आपके संग बुरा करे होथे। फेर आप जानथव कि परमेश्वर चाहत हे आप वो करो, अउ यदि आप वइसने करहू, फेर आप ला उपलब्धि मिलही, अउ आप अपन जीवन म फसल के नवा स्तर प्राप्त करहू। सो, अइसे ढेर सारा बात होथे, जेहा परमेश्वर हमन से करे ल कहिथे, फेर हमन ओला टाले रहिथन, टालत रहिथन, टालत रहिथन, काबर कि वो कठिन होथे, या हमन ओला अन्याय समझथन। हमन आशा कर रहे होथन कोनो दूसर जवाब के। परमेश्वर के बहुतायत के इच्छा झन करो, यदि आप उद्देश्यपूर्वक अवज्ञा करे वाले हवव। देखो, मैं ह कहे हूँ, मैं पहले ही कहे रहे हूँ कि चिल्लाना बंद हो जाही। मोर बर आसान होही अइसे विषय के प्रचार करना, जेला सुन के सबो चिल्लाएं, तब मैं कह सकथन, "वाह, बड़े बने सभा रहिस।" फेर यदि मैं आप ला सब नहीं बताऊं, तब मैं अपन काम ठीक से नहीं करत हूँ। मोला आप मन ला अच्छे बुरे दोनों परिस्थिति बर तैयार करना है। अच्छे बुरे दोनों परिस्थिति बर तैयार करना है मोला आप ला भाई। फिलिप्पिया 4, हमन एमे से थोड़किन अउ पढ़बो, आश्वस्त करे बर कि हमन ला संतुलित शिक्षा मिले, काबर कि मैं तंग आ जाथों जब लोग मन बीच में से वचन निकालथे, जेला सुन के सब घलो उत्साहित होथे, फेर उ ओला बाकी के वचन नहीं सुनाथे कि मोर सब नुकसान ला मोर परमेश्वर पूरा करही। देखो लिखे है। आवा बाकी के पढ़थन। आयत 14 से शुरुआत करव। फिलिप्पिया 4:14, तब भी तुमन भला करेव कि मोर दुख म मोर सहभागी होवय। अउ हे फिलिप्पिया मन, तुमन आज भी जानथव, सुसमाचार प्रचार के शुरू म जब मैं ह मकिदुनिया से कूच करेंव, तब तोला छोड़ के कोनो मंडली ह ले दे के विषय म मोर सहायता नइं करिस। इही प्रकार जब मैं थिस्सलुनीकिया म रहेंव, ते मोर घाटा पूरा करे बर एक घांव का दू घांव कुछु भेजे रहेव। ई नहीं कि मैं आपसे दान चाहत हंव, फिर मैं ऐसे फल चाहत हूँ जे तोर लाभ बर बढ़त जाए, आशीष के फसल जे तोर खाता में जमा होथे। मोर करा सबो कुछ हवय, पूर्ण भुगतान के राशि वरन बहुतायत से भी हवय। जे वस्तु तेहा इपफ्रुदीतुस के हाथ से भेजे रहे, ओला पाके मैं तृप्त हो गए हवं। ऊ त सुगंध अउ ग्रहण करे के योग्य बलिदान हवय, जे परमेश्वर ला भाथे, अउ मोर परमेश्वर घलोक ऊ धन के अनुसार जे मसीह यीशु म हवय, तोर हर एक नुकसान ला पूरा करही। आप ला हर तरह के देह में उत्साहित होए चाही, जे परमेश्वर आप ला देल कहे। चाहे ऊ समय होए, पैसा, क्षमा या कोनो के मदद करना या जे भी होए, काबर कि ई नामुमकिन हवय। मोर मतलब, एक अशिक्षित किसान घलो कि जानथे कि बीज के बोना ओला कोनो फसल बीज के बोए बिना नइ मिलही भई। मोर ददा के मृत्यु से 4 बरिस पहिली परमेश्वर चाहत रहिस कि मैं ओला क्षमा करौं। बेशक मैं ह ओला कई साल पहिली क्षमा कर डारे रहेंव, फिर तब मोला ओला पूर्णतः क्षमा करना रहिस। अउ मोर एकर ई अर्थ रहिस कि परमेश्वर चाहथे हमन मोर दाई ददा ला दक्षिण पूर्व मिजूरी से, जिहां ओमन रहिथे, लेके आवंव सेंट लुइस मा, अउ ओकर मन के देखभाल करंव। मैं आप ला ये बताल चाहत हूँ कि मैं अपन ददा के देखभाल नहीं करल चाहत रहेंव। वो अन्याय लगत रहिस, वो गलत लगत रहिस, अइसने हो नहीं सकत रहिस कि परमेश्वर मोर से वो करेल कहत रहिस। हे परमेश्वर, परमेश्वर ही नहीं हो सकथे, शैतान रहिस। संक्षेप में बतावत हूँ, मैं ह आखिरकार परमेश्वर के सुने अउ ये मोर द्वारा जीवन में करे सबले कठिन काम मन में से एक रहिस। फिर मोर बात याद रखो, ओकर कारण हमर सेवकाई में तरक्की होइस अउ हमन कई झन के मदद कर पाएन। बड़ विशाल स्तर में मैं आपसे कुछ कहत हूँ, एला समझ ले, परमेश्वर जब भी आपसे कुछ मांगथे, ऊ तेकर सेती नहीं होथे कि ऊ आपसे कुछ लेल चाहथे, ओला आपके वस्तु के आवश्यकता नहीं है। परमेश्वर जरूरतमंद नहीं है। यदि आप ओला चढ़ावा नहीं दिहू, तो ऐसे नहीं कि स्वर्ग के बिजली कट हो जाही, कि ओला स्वर्ग के बत्ती बंद करेल पड़ी। परमेश्वर हमन से जब भी कुछ मांगथे, ऊ केवल तेकर सेती होथे, ताकि हमन ला ऊ अवस्था में लायन, जिहां हमन ऊ अधिकाधिक स्वीकार कर सकेन, जे ऊ हमन ला देल चाहथे। मैं बहाना सुन सुन के थक गए हवं। आप जानते हो, ये प्रचारक हमेशा लोग मन के पैसा हथियाल चाहथे। यदि आप ईमानदारी ला देवत हो, परमेश्वर ला देवत हो, काबर कि आप ला विश्वास है, एक सही सिद्धांत है, आप ला एकर चिंता नहीं करना है, ओमन का करथे पैसा ले। आप ला परमेश्वर से पुरस्कार मिलही भाई। आमीन। अउ केवल इही नहीं, हर कोनो ई ताक में नहीं है कि आपसे कुछ हथिया लेवे। आप ला एकर दोनों पहलू के बारे में सिखाना हमर जिम्मेदारी हवे भाई। एक कहानी सुनो, जे मोला दिलचस्प लगथे। एक स्त्री मोर से कहिस, मैं आप ला एक कहानी बताल चाहत हूँ। लगभग 3 बरस पहले के बात है। परमेश्वर मोर से आपके सेवकाई के साझेदार बनेल कहिस। मैं बड़ समय से आपके प्रोग्राम देखत हूँ अउ मोला सचमुच ऐसे अनुभूति होइस कि परमेश्वर कहे है, मोला सेवकाई के भागीदारी बनेन चाहिए। ओह आगू कहिस, फिर मैं ह नहीं करेंव। वो कहिस, मैं ह एकर कारण नहीं जानत हूँ। ऐसे नहीं कि मोर करा पैसा के कमी है, ऐसे नहीं कि करेल नहीं चाहत रहूं। मोला आपसे मया है, अउ आप जे भी करथो, मैं ओला बने समझथों। ओह आगे कहिस, 1-2 बरस बीत गइस, अउ मैं अभी भी वो नहीं करत रहूं। अचानक ऐसे होइस कि मोला आपकी शिक्षा से कोनो लाभ मिलना बंद हो गइस। ओह आगू कहिस, मैं सोचे, परमेश्वर, आखिर जॉयस में का खराबी है? हमन सचमुच कतेक घाव अइसने करथन, आखिर जॉयस में का खराबी है? का ओकर जी में कोनो पाप है? अब ओकर पहिली जैसे अभिषेक नहीं है। ओह कहिस, जॉयस में कोनो खराबी नहीं है। मैं ह दू घाव पहले तुमन से सेवकाई के सहभागी बनल कहे रहेंव, अउ यदि तुमन यहाँ बैठ के केवल लेत लेत रहू, बदला में कुछ दे बगैर, तो ओकर कुछ प्राप्त करे के आशा झन करो। तेकर सेती यदि आप कोनो गिरजा में जात हो, अउ आप ला उहाँ जात होए लगभग 4-5 बरस हो गए है, अउ आप ओला अपन गिरजा बुलात हो, पादरी हर हफ्ता आपके सामने दिल उड़ेलथे, वो आपके बीमार होए पर प्रार्थना करथे, आप ला, वो आपके संबंधी ला मिले ला आथे, जब आप अस्पताल में हो, आपके परिवार के बिहाव करवाथे, बपतिस्मा देथे, आवश्यकता होए पर अंत्येष्टि करवाथे, हर बखत आपके संग होथे। आप गिरजा में सेवा नहीं करथो, दसमांश घलो नहीं देथो, समय में गिरजा में जात भी नहीं, बल्कि आराधना के बीच में आए अउ पूरा सर्विस में बिघन डालथो। अउ जब आप लौटथो बेदी ऊपर बुलाए जाए ऊपर, काबर कि आप अपन गाड़ी पार्किंग से निकाले ल चाहथो, इधर उधर भागथो आप। अउ फिर भी आप सोचथा, आपके जीवन म कुछु काम काबर नइ करथे? आप हर समय केवल ग्रहण करत रह के परमेश्वर के बहुतायत में जिए के अपेक्षा नइ कर सकथो भाई। एक नियम हे, एक आध्यात्मिक नियम हवय। आप उही फसल काटथो जेकर बीज आप बोथो, अउ ई जीवन के हर पक्ष ऊपर, हर पक्ष ऊपर लागू होथे। मैं केवल पैसा के बात नइ करत हौं, हमन ला सचमुच होए लगथे बहुत घबराहट पैसा के बात सुन के। तेकर सेती मैं आप ला बताय ल चाहत हौं कि हमन पहिली ले चढ़ावा ले चुके हवन, मैं आपसे दोबारा नइ लेऊं। तेकर सेती आराम करो, मैं जानथौं आप मोर से सवाल पूछे ल चाहत हो। मोला दसमांश देना पसंद है जॉयस, फेर मोर पति एक अविश्वासी हवय। ठीक है, अपन घर म युद्ध करे के जरूरत नइ है, दे के कोनो तरीका ला ढूंढ लो, अपन समय देवो। आप ला भत्ता तो मिलत होही ना, ओकर दसमांश देव। लोग मन बर कुछु करो। फेर जे भी करहू, कुछु ना करे बर कोनो बहाना झन बनावव आप मन। आमीन। ओकर बारे में सोचना बंद करो जे आप नहीं कर सकथो। अइसने कुछु ढूंढो जे आप कर सकथो भाई। हालेलुया। अउ यदि आप केवल अतेक करहू कि आप जानबूझ के अवज्ञा नहीं करहू, दरअसल मोला यकीन है कि मोर जीवन म कुछु अइसे पहलू होही जेकर बारे म मैं अनजाने म आज्ञा पालन नहीं करथों। फेर जब परमेश्वर अवगत कराथे तब मैं जवाब दे होथों। तेकर सेती जब आप वो अवज्ञा ले पीछा छुड़ाथो जेकर बारे म जानथो, अउ आप ला ये कहना चाही, "परमेश्वर ह मोला अइसे करे के कहे रिहिस, फेर ये बड़ कठिन है, मैं नहीं कर सकथों।" ये सच नहीं है। यदि परमेश्वर ह आपसे उ करे बर कहिथे, त उ आप ला ओला करे के काबिलियत दिही। आप कहू, "फेर मोला नहीं लगथे, मैं कर सकथों।" आप अपन पहली कदम उठाओ। परमेश्वर आपके संग होही। आप अपन जीवन के जानबूझ के अवज्ञा से छुटकारा पा लो अउ बीज बोए शुरू करो, चाहे वो समय होए, पैसा होए या कोनो के मदद करना होए, कोनो ला क्षमा करना। जानत हो, आज गिरजा में कतेक झन मन नाराज हवे। मोर मतलब है, आज इहाँ कोनो अइसे होही जे कोनो अइसे झन के संग गिरजा आए हवय जेकर से बेहद नाराज हवव। उ उपलब्धि के बारे में वचन सुन के चिल्लाही अउ उत्साह ले कूदही। घर लौटत समय गाड़ी म पूरा रास्ता लड़त रही, "बस करो, मैं ई बचकाना बकबक से तंग आ गे हवं।" हमर करा फल होए चाही। हमन ला समझना है, परमेश्वर मजाक नहीं करथे कि यदि आप उ करे ल शुरू करहू, जो परमेश्वर आपसे करे ल कहे, त याद रखो कि आप करा लहू द्वारा खरीदे अधिकार होही। परमेश्वर के उपस्थिति में रहे अउ ई कहे कि परमेश्वर, मैं आशा करथों कि आप उग्र रूप ले आश्चर्यजनक अउ प्रशंसनीय काम करहू मोर जीवन म। परमेश्वर, मैं आपके इंतजार करथों, मैं आपके इंतजार करथों परमेश्वर। मोर में पवित्र आत्मा है और मैं ना सुने वाले नहीं हवं परमेश्वर। काबर कि परमेश्वर कोनो इंसान नहीं है जो झूठ बोलही। मैं ओ लोग मन से परेशान हवं जे सब मुफ्त में चाहथे। आज हमर पूरे दुनिया अइसे लोग मन से भरे हवय जेकर से अधिकार के भावना होथे। आप ला मोला ये देना है, कोनो भी, कोनो भी कोनो के देनदार नहीं है दुनिया में। आमीन। मलाकी सचमुच बने हवय, सबो दसमांश भंडार म ले आवव कि मोर भवन म भोजन वस्तु रहाय, अउ सेवा मन के यहोवा ई कहिथे कि मैं आकाश के झरोखा तुम्हर बर खोल के तुम्हर ऊपर अपरंपार आशीष के वर्षा करथों कि नहीं? आप बेशक दसमांश में यकीन नहीं करथो। कुछ झन गुस्सा से मोला देखत हे भाई। मैं आपसे एक सवाल पूछत हूँ, आप परमेश्वर ला अपन 10% दे के देखे ल चाहू कि परमेश्वर बाकी के 90% ला अइसे आशीष देथे कि ऊ आपके हर आवश्यकता ला पूरा करही, या आप दसमांश ना देके शैतान ला पूरा हथिया देल चाहत हो? बताओ, का चाहत हो तुमन? दशमांश दे के न केवल आप ला ये सुने के सुअवसर मिलथे, बल्कि दुनिया के लाखों लोग मन ला भी मिलथे। ई सच हवय कि मैं केवल इहाँ बैठे लोग मन से बात नहीं करत रहूं। मोला खुशी हवय कि मैं हर आप बर होथंव अउ आप बर आसान होथे। अपन रिमोट के बटन दबाओ, हमन हाजिर हो जाथन। हमर सहभागी ह ओ प्रोग्राम के कीमत दे हवय, जे आप देखथव अउ हमन सबो काम करथन। आप सोचथन, "परमेश्वर के महिमा होय," या "मोला ये प्रोग्राम पसंद हवय।" मोला एकर से मदद मिलथे, जॉयस। जॉयस, मोला भी आपके मदद करे में खुशी होही, अउ मैं तब तक ही करत रहूं, जब तक मोर सांस चलत रही। फिर मैं आपसे आप बर कहथों, आप ला बिल्कुल उ तरह के मनुष्य नहीं बनना चाही, जे हर बखत केवल लेत रहिथे, लेत रहिथे। आप ला अपन परिवार संग ऐसे नहीं करेल चाही, अपन मितान संग ऐसे नहीं करेल चाही। आप ला अपन जीवन में दे में ऐसे सक्रिय होए चाही, जिहाँ आप लोग मन संग सहभागी हो के ओकर जीवन में बोए शुरू करथो, अउ वो आपके जीवन में आप देथो, अउ वो देथे। आज सुबह के बात ला ले लो, मैं हा अपन पति बर काफी बनाया, ओहा मोर हाथ के काफी पसंद है, तेकर सेती अपन संग ओकर बर ओहा खुश हो गिस। फिर सुबह दू छोटे-छोटे बिस्किट ऊपर आलमंड बटर लगा के खाए के आदत है, तेकर सेती दे उठिस, अउ ओहा मोर खाए बर दू बिस्किट ऊपर आलमंड बटर लगाइस। ओकर बाद हमर बर नाश्ता मंगवाइस, नाश्ता आए, ओहा ओला बने तरह ले मेज ऊपर सजाइस अउ कहिस, "जल्दी आओ, तुम्हर नाश्ता तैयार हवय।" ओहा मोर बर कुर्सी खींचिस, बैठे म मदद करिस। उ मोला चौंकाइस, उ कहिस, "अपन खाए पर से ढक्कन झन हटा, झन हटा, झन हटा, कृपया ढक्कन झन, रुको, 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 रुको।" अउ फिर ओहा ओकर ऊपर से ढक्कन उठाइस। लोग कहिथे, "खाए के आनंद लेवा।" डेव हा मोला हंसाए बर कहिस, "मोटी झन होबे, झन खा।" डेव आज सुबह मोला पहिली ले तीन-चार बार गला लगा चुके रहिस कि ओला मोर से मया है, अउ ई तरह से ओकर बर कुछ करथो, उ मोर बर करथे। जानथो, जब वो अइसने व्यवहार करथे, फिर मोला बुरा नहीं लगथे जब वो घर जाके गोल्फ खेलथे। एकर दू तरफ होना जरूरी होथे, केवल ले वाले ना बनाओ। बेशक परमेश्वर आपके पूर्तिकर्ता हवय, अउ वो सचमुच चाहथे कि आप आशापूर्वक ओकर इंतजार करो, ओ फसल बर जे उ आप ला देल चाहत हे। जो ई कहिथे, "मैं दसमांश नहीं दे सकथों," उ पुराना नियम के अधीन रहिस। देखो, आप सही हो सकथो। फिर मोर करा एकर भी जवाब हवय, यदि उ नियम के अधीन दसमांश दे सकत रहिस, त हमन ला अनुग्रह के अधीन का करेल चाहे, बताओ? मैं ह कभू ई तरह ले नहीं सोचेंव। आमीन। मैं आप ला पूरी ईमानदारी ले कह सकता हूँ, सच्चा दिल ले। एक त ई के परमेश्वर ह जनवरी म मोर दिल में इच्छा डालिस, जेला मैं ह कुछ मार्गदर्शक ला मैं कहूँ, परमेश्वर चाहत हे कि मैं दे के बारे म ज्यादा नहीं सिखावं, अउ मैं एकर कारण बतावत हूँ। दरअसल मोर ओकर बर बड़ आलोचना करे जाथे। मोला हमेशा कुछ झन मन मिलथे जे कहिथे, "आप केवल लोग मन के पैसा हथियाल चाहत हो।" भाई देखो, यदि आप गिरजा के पादरी होत हो तो परिस्थिति अलग होथे, अउ आप लोग मन ला समझा सकत हो। फेर टीवी म अइसे नइ होथे। मैं सुन सुन के थक गे हवं कि का आप वैभव के प्रचारक हवो? मैं गरीबी के प्रचारक नइ हवं। मैं ई भी नइ जानथों कि वैभव के प्रचारक कौन होथे। का वो कोनो अइसे होथे जे ई प्रचार करथे कि परमेश्वर आप ला आशीष देल चाहथे? मोला यकीन है, मैं थक गे हवं लेबल अउ उ संकीर्ण छेद ले, जेमे लोग मन हमन ला डाले के कोशिश करथे। मैं परमेश्वर के संतान हवं, अपन जीवन ऊपर ओकर बुलावा के पूरा करे के कोशिश करथों। मैं लोग मन ला ये बताए के कोशिश करथों, परमेश्वर ओला आशीष देवय अउ ओमन ला ओकर समस्या ले मुक्त करायल चाहत हे। आमीन। अउ वो मोला कहिस, "ते लोग मन ऊपर अनुग्रह नहीं करबे, यदि ते ओला देल नहीं सिखाबे।" सो मैं ह आज तेकर सेती नहीं करथों, काबर कि मोर पसंदीदा काम है, जे करे के मोला चुनाव करे हव। मैं बल्कि आप ला बताल चाहत हूँ कि आप अपन नुकसान करथो, यदि आप हर मुमकिन तरीका नहीं ढूंढथो, जेला आप दे सको परमेश्वर ला, लोग मन ला, अपन परिवार अउ मितान ला। आप ला दानी होना चाही। परमेश्वर एक दानी हवय, काबर कि ओह जगत से अइसे मया करिस कि ओह दीस, अऊ हमन ला भी उही करना चाही। हमन ला दानी होयल चाही, हमन ला उग्रता से दूसर लोग मन के मदद करेल चाही। अब मैं समाप्त करूँ अंतिम वचन संग, इब्रानिया 13:5 म, का आप चिल्लाए में तैयार हवव? हाँ, मैं हा अपन ला एक नवा नाम दे हवं, माता जी। अब सुनो, तुम्हर स्वभाव लोभ रहित होवय, अर्थात धन, लालसा अऊ सांसारिक वस्तु बर तरसे से, अऊ तुम्हर करा जे हवय, उहू म संतोष करव, काबर कि ओह कहे हवय, मैं तोला बिना सहारे कभो नइं छोड़हूं अऊ ना कभो तोला त्यागहूं। ओ, रुको, रुको, ये खतम नइं होए हे भई। नइं छोड़हूं, नइं छोड़हूं। का आप ई समझेस? मैं आज कुर्सी ऊपर नइं बैठ सकथंव, मैं आज हाथ म हाथ रख के नइं बैठ सकथंव। मैं नइं छोड़हूं, नइं छोड़हूं, मैं तुमन ला बिल्कुल असहाय नइं छोड़हूं। ध्यान देव, परमेश्वर का कहिस, मैं तुमन ऊपर अपन पकड़ बिल्कुल ढिल्ला नइं करहूं, मैं तुमन ला नइं छोड़हूं, तुमन ला बिल्कुल असहाय नइं छोड़हूं। तुमन आश्वस्त रहो, आश्वस्त रहो। तेकर सेती जब शैतान कोशिश करिस तुमन ला परेशान करे अउ कहे के तुमन ला कबो कोनो नौकरी नइं मिली, कोई पैसा नइं होही, सब कुछ गवा दे हव, ते का करे वाला हस, नवा शुरुआत कर, बुढ़ा गे हस, आप ला इब्रानी 13:5 निकाल के कहिना, ए सुन शैतान, ध्यान से सुन, परमेश्वर मोला कभो अकेला नइं छोड़ही, ऊ मोला बिल्कुल असहाय नइं छोड़ही, ऊ मोर मदद करही, ऊ मोर पर कभो अपन पकड़ ढिल्ला नइं करही, कभो पकड़ ढिल्ला नइं करही, मदद करही। आमीन। चलो अब उठ के परमेश्वर की स्तुति करो। हालेलुया। परमेश्वर आप ला वो शक्ति देथे जेकर आप ला आवश्यकता है। प्रभु के बाट जोहे वाले शक्ति के नवीनीकरण होही। मैं मसीह के द्वारा सबो कुछ कर सकथों, जे मोला शक्ति देथे। परमेश्वर आपके कष्ट के समय आप ला दिलासा दीही। आप ला ऐसे कोनो आवश्यकता नहीं हो सकथे जेकर परमेश्वर पूर्ति नहीं कर सकथे। आप ला परिपूर्ण होए के आवश्यकता नहीं है। आप ला अपन जीवन के हर जाने होए अवज्ञा से छुटकारा पाए चाही। अउ आप ला निश्चित करेल चाही कि आप उ सब वो बीज बोवत हो, जे परमेश्वर आप ला बोएल कहिथे। जब आप ऐसे करथो, आप ला आक्रामकता से आशा करेल चाही कि आप संग उ दिन कुछ बने होए वाले हवय, बने होए वाले हवय। आमीन। जब भी परमेश्वर हमन ला देल कहिथे, वो हमन से कबो कुछ ले के कोशिश नहीं कर रहे होथे, काबर कि असल म सच ई हवय कि ओला हमर वस्तु मन के आवश्यकता नहीं है। ओह हमन ला ए स्थिति म लाए, जिहां हमन स्वीकार करथन अधिकाधिक ऊ, जे परमेश्वर हमन ला देल चाहथे। आप शायद कभू नहीं जान पाहू कि आप जॉयस मायर मिनिस्ट्री बर कतेक महत्वपूर्ण हवा। हमन आपके कदर करथन अउ अपन मितान और साथीदार मन के शुक्रगुजार हवन, जिकर वजह से सारा दुनिया म सेवा करना मुमकिन होइस। हमन मिल के भूखा मन ला खवाथन, गरीब मन ला कपड़ा अउ देश ला सुख समाचार पहुंचाथन। कृपया हमर मन से संपर्क करो या आज ही jmmindia.org म आवव अउ हमर साथीदार बन के, जैसे हमन सारा दुनिया में मसीह के प्रचार करत हन, आप मन भी ये सेवा कार्य करो।